सभे भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गिरीश चंद्र मुर्मू के इस्तीफा देवे के बाद पूर्व रेल राज्य मंत्री मनोज सिन्हा के जम्मू कश्मीर के उपराज्यपाल बनावल गेल। सपा सांसद सफीउर रहमान देलन बयान, अयोध्या में राम मंदिर भूमि पूजन के बादो वो बाबरी मस्जिद है और आगे भी बाबरी मस्जिद रहा। देश में कोरोना मरीज के संख्या 20,25,338 तक पहुंच गया। अबले 41,634 आदमी के जहां मौत होलक है, वहां 13,77,384 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में भी कोरोना मरीज के संख्या तेजी से बढ़ल है। अपन राज्य में कोरोना मरीज के संख्या 68,148 तक पहुंच गया। अबले 388 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 43,820 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अहमदाबाद कोविड अस्पताल में आग लगे से 8 रोगी के मौत हो गया। कोरोना के चलते उत्तराखंड के 11 गो जेल से 1000 कैदी के रिहा कैल जाए। बिहार के आईपीएस जे मुंबई गेलन हल विनय कुमार, उनका क्वारंटाइन मुक्त करे के बात कहल गए है। बाकी आउ 4 लोग मुंबई से वापस बिहार आ गए है, उनकरा अभी न छोड़ल गए है। बिहार के अस्पताल में जल्दी होए 7,500 नर्स के तैनाती। राहुल गांधी बिहार के कांग्रेसी नेता सभा के साथे कैलन वर्चुअल मीटिंग। सुशांत केस के सुनवाई सीबीआई शुरू कर दिलक। वो 6 गो पर प्राथमिकी दर्ज कैलक है, साथे साथे एसआईटी के भी गठन कैलक है। बिहार में कुर्सी बेंच सभे पास के तर्ज पर इंटर में 72,000 त मैट्रिक में 1,41,000 लैकन के ग्रेस मार्क्स देके पास कर देवल गए। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,91,25,412 तक पहुंच गया। अगले 7,14,014 आदमी के कोरोना से मौत होला के त 1,22,71,361 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। श्रीलंका में प्रधानमंत्री महिंद्रा राजपक्षे के पार्टी पीपुल्स पार्टी के पूर्ण बहुमत भेटाए के पूरा उम्मीद है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एकरा लेल श्रीलंका के प्रधानमंत्री महिंद्रा राजपक्षे के बधाई दिलन है। गूगल चीन के हटौलक 2,500 यूट्यूब चैनल। तुर्की जम्मू कश्मीर में 370 हटावे के विरोध में बयान दिलक हल, तब भारत ओकरा चेतौलक। पाकिस्तान में एगो रैली के दरमियान धमाका होए, जकरा में 30 आदमी के मौत के खबर है। पश्चिमोत्तर चीन में भारी बारिश से शानसी प्रांत पानी में डूब गया है। कश्मीर मुद्दा पर यूएन पाकिस्तान के फिर लताड़लक है। बिहार के 4 गो रेलवे स्टेशन में गया रेलवे स्टेशन भी निजी हाथ के सौंप देवल गए। गया जी में आज से खुलत गाड़ी के शोरूम, ओकरा लेल टाइम निर्धारित कयल गेल है। बांके बाजार के परसामा खुर्द गांव में राम मंदिर के नींव डाले के खुशी में जरावल गए घी के दिया। आओ उन्हें बोध गया में 101 किलो लड्डू खुशी में बांटल गए। और अब कुछ खेल के समाचार। भारत के साथ एडिलेड में बॉक्सिंग के टेस्ट हो सका है। साइकिलिंग जैक बसन पोलैंड में दुर्घटनाग्रस्त होलन, जकरा चलते वो कोमा में चल गए है। चीनी कंपनी वीवो ई बच्छर आईपीएल के टाइटल प्रायोजक न रहा। यूएस ओपन में ई बच्छर खिलाड़ी सभे के 399 करोड़ भेटाए। पिछलका साल 427 करोड़ भेटे लखा। इंग्लैंड के खिलाफ पहिलका टेस्ट मैच के पहिलका पारी में पाकिस्तान बनौलक 326 रन, जेकरा में शान मसूद जड़लन शतक, ऊ बनेलन 156 रन। ऊ लगतरिए 3 गो शतक बनौलन। जहां तक मौसम के सवाल है, मुंबई में भारी बारिश और आंधी के चलते पूरा जीवन अस्त व्यस्त हो। निचला इलाका में पानी भर गए, बड़ी पेड़ टूटे से सब रास्ता जाम हो गया। बिहार में भी बाढ़ के स्थिति गंभीर बनल है। बिहार में 1-2 दिन तक बारिश के संभावना जतावल है। और चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूरी लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे आते तो नीमन से साबुन से हाथ मुंह नाक कान धोते। और चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम।